निशी सक्सेना ए दिन टीवी शो अनुपमा में डिम्पल का किरदार निभावत दिखाई देतली। कहानी उनकरे इर्द गिर्द घूमत अटे। ऐसे में फैन सब उनके बारे में जाने खातिर बहुत उत्सुक हो गइल बाना। तो आई हम आपके बतावत है कि निशी सक्सेना के अनुपमा शो कैसे ऑफर भइल। ऊ एकरे पहले कई सीरियल में काम कर चुकल बाली। भोपाल का रहे वाली निशी सक्सेना पहले इंटरनेट सेंसेशन रहली। टिकटॉक पर उनका वीडियो के लोग खूब पसंद करत रहे। उनका लाखों फॉलोअर्स रहना। बाद में वो नीमा डेंजोप्पा, राधा कृष्णा और तेरा याद हूँ मैं जैसे टीवी शोज में काम कैली। निशी सक्सेना के लिए अनुपमा में काम कैल उनके कोनो सपना के सच जैसन रहल। वो इस शो से पिछले साल जुड़ली। टेली चक्कर के दिहल एगो इंटरव्यू में निशी सक्सेना बतौली कि उनके अनुपमा शो कैसे ऑफर भइल। निशी बतौली कि वो अपने होम टाउन भोपाल में एगो शूट खातिर गई रहली। तब उनके अनुपमा की टीम से उनके कॉल आइल और रोल ऑफर कल गई। ऑफर मिलते ही निशी 7वें आसमान पर पहुंच गई, लेकिन वो ये बात के केहू से ना बतौली। यहाँ तक कि वो अपने पेरेंट्स के भी ना बतौली जिनकरी फेवरेट शो रहल। निशी के डर रहे कि अगर वो कहीं पेरेंट्स के ये बात के बता दिली और ऑडिशन में रिजेक्ट हो गई तो उनके माता पिता के बुरा लगी। निशी सक्सेना बतौली कि मीटिंग में मॉक शूट के बाद जब सब कुछ कंफर्म हो गया तब भी वो चुप रहली, काहे से उनके खुद पर यकीन ना रहल। वो शूट शुरू भइले के बाद अपने पेरेंट्स के बतौली। निशी सक्सेना जब अनुपमा में अली तो उनका कैरेक्टर पॉजिटिव रहे। वो एगो बेचारी लड़की का किरदार निभावत रहली, लेकिन अब वो शाह परिवार की नाक में दम कर दिले वाली। डिम्पल शाह परिवार में कलह क्लेश करौली और फिर पति समर के साथ अलग हो गई। वो अपनी तीखी जुबान से शाह परिवार का शांति भंग कैले का कौनो मौका नहीं की गंवावत। आपके स्टोरी पर का कहीं पर कमेंट कर हमके जरूर बताएं। बाकी अपडेट के लिए देखते रहीं ABB भोजपुरिया।